राम राम जी सारयां नै, एक और नई वीडियो आगी भाई। तो मैं बनाऊँ थी भाई दोपहर के 12-1 बजे चाय। तो या है मेरी भाई फेवरेट चाय, 1 बजे की टाइम है मेरा। तो मन्नै 1 बजे बिना टाइम घड़ी देखे बेरा लाग जा भाई चाय पीण का। अक हाँ, इब चाय पीण का टाइम हो रहा है, तो चाय पी ल्यूँ भाई। साथ में मन्नै चला रखी है मशीन, और ये धरे थे कुछ मखाणे, कई दिन के हैं ये, मतलब कि कई दिन हो गए डब्बा में धरे हैं। कुछ खा लिए थे मैंने, कुछ ये धरे थे। तो ये देखो, धूप भी अच्छी खासी लिकड़ रही है, कुर्सी मन्नै आड़ै घाल ली थी और इब चालण लाग रही भाई मशीन। तो मखाणे और चाय रख दूँ आड़ै। यो टाइम है नी, मतलब कि मैं 2:30 बजे चला रखी मन्नै मशीन या। तो कपड़े धोण लाग रही हूँ और यो भी क्यूकर टाइम हो रहा है मेरा, फिर बताऊँगी आखिरी में। धूप में ऐसा भी दिख और सारे वर्कर हेल्पर जितने बैठे हैं, प्लीज कोई आवाज नहीं करेगा, सब बिल्कुल शांत बैठ जाएं, सभी शांत बैठ जाएं, सबका चेहरा सामने होना चाहिए स्टेज की तरफ, कोई बात नहीं करेंगे। इसके रूल भाई। खड़ी हुई, खड़ी हुई। हार नहीं मानने की बात, जम बात है। दो राउंड हैं। वो तो रेल डट गई, वो तो। बहुत बढ़िया प्रदर्शन सभी बच्चों द्वारा। या फर्स्ट पे, मैं सेकंड पे। हाँ, दूसरे नंबर पर आई थी, फिर 10 आ गया। या निकले पहले, तू बैठी क्यों है कुर्सी पर? ये तो गया, वो अपनी खाली कुर्सी देखो, बैठी है। ये बैठी है। इतनी स्किप तो ना बताई अभी तक। ये लगाई तक। और चले जाओ आगे, आगे। बीच में चले। ए, उल्टी नहीं आना। वो सीधी तो गई नहीं। घूम के बैठ गया ना। और ये एक पर दो बैठी। ये रेस लाग रही। ये दूसरा आउट हो लिया। ए, क्यों इन्ना करनी चार कट्ठी? ये तो सुन लेंगे। मैंने कहा ना, बारे आए गेड़ा इन्हें कुर्सी बताओ। तीसरा, तीसरा वाका है, ले लिया। हाँ, ले, वो ठाकुर वहाँ बिठा दे। ए, उल्टी होगी। ए मम्मी। हाँ। चाची आ रही है। तो चलो जी, बताती हूँ मैं कहाँ गई थी, क्या करने गई थी और अब क्या कर रही हूँ। तो मस्त चाय पी रही हूँ भाई। अब आके ने वहाँ से कपड़े बदले हैं, उसके बाद फिर मैं लागी भाई चाय पीने। अरे क्या है? इतना मत टाड्या करो, रोटी खा ले कर ले ताती। ये दिया बाहर। एक चटनी बनाई है मैंने मटर की, टमाटर की। क्यों? किस लिए बनाई, नू तो बता। ना बनाऊं तो आड़ा तू के खावा रे? अचार। अचार था ही कोनी, खत्म हो रहा है। वो पड़्या है इतना पानी पानी, हाँ। वो खा लिया। खावा रे अचार गले। लगी रहे। इब ये रोटी खाऊंगे, मैं ये मटर छोलूंगी। देख, तड़के रोटी चोपड़ के धरी थी मैंने, अरे भी गीला ला खाऊं। देख, ये, हाँ, लावांगी। लासी तो सारी ले गया वो। क्यों ले गया? और रोटी कोनी कदे मांगे। चार खा लिए, थोड़ी है। तन्ने क्यों? मन्ना कड़ दे होते तामी। ले। अच्छा, चटनी ना बनाऊं तो। अचार जिंदाबाद। फिर वाही बात आवन को, है नी? तो ये सुबह इतने कपड़े धोए थे मैंने, बहुत सारे। कल बुधवार था, ज्या तो धोने पड़ गया। तारी स्कूल की ड्रेस ना कौन दा और नहीं। आज शाम के खाने में बनेंगे बेबे मटर की चटनी। तो लाग रही थी कुटना, और सोचा तो था मैं लासी गेर लूँगी और इसका मैं चटनी में, तो लासी गेर पीछे स्वाद बन जाए है। और लासी पाई खत्म। दोपहर में बच्चे आए थे स्कूल में, खावा पीवा थे रोटी, तो उन्होंने घाली थी, ले ली थी, और ढक के धर रखा था। फिर मैंने सोचा मैं खाली लासी पाओगे, लासी पाई नहीं। तो वे नुए कूटनी पड़ेगी और सब्जी नहीं बना दी आज मैं क्या की, तो मटर और लहसुन की चटनी बना दी हूँ। तो प्रिंस छोल के गया था थोड़ी ही मटर, बाकी ये थोड़ी सी धरी है, छोल के धरूँगी ना तो ये गल जे हैं फिर पन्नी में गली गलाई। तो इन मटरां की सारी की चटनी बना ली, वे भी खानी है हमें छः। हाँ, तो बना लेती हूँ जी चटनी, फुल कुंडा भर के ना बनानी पड़ेगी, कुंडी सोटा तक कूट के ऐसे। ठीक है नी। और कपड़े मैंने सारे उतार के रख दिए हैं, क्योंकि शाम का टाइम हो गया तो ओस सी आने लगी थी, तो उतार के रख दिए हैं भाई। तो भाई एक तसला बनाए लिया दिया बूढ़े ने सब्जी का आज तो। ये बथुआ, ये पालक, ये मेथी, तो आज हरा साग बनेगा भाई। तो दोपहर के बज रहे हैं 3, बच्चे आने हो रहे हैं स्कूल में ते, और मैं इसने काट के ने धो के ने और रख दूँ, शाम ने जल्दी बन के रेडी हो जाएगा। चूल्हा पर बनाऊंगी भाई। ले बेबे, साग रांध के ने तार ले आई हूँ, तो तासली है इसमें घाल के रख दिया, थोड़ा ठंडा हो जाएगा, फिर थोड़ा हा इसका निचोड़ के पानी हा, और फिर काढ़ लूँगी भाई बर्तन में। और यो ले लिया है भाई लहसुन, तो इसने छोलूँगी, हरी मिर्च काट के न कूटूँगी, तो लहसुन बिना स्वाद नहीं आओगा भैया रे सब्जी में। तो लहसुन छोल लियो हूँ भाई, और बर्तन मांज दिए है, चा पानी पी के ना सारे मांज के धो के धर दिए हैं। बस यो काम रह रहा भाई साग सब्जी का अपना। तो ये बताऊं बेबे, तो ये होगी हैं 3 दिन की क्लिप। तो इब न्यू कहोगे तम 3 दिन की क्लिप बनाई तो क्यां में बिजी हो रही? बिजी क्यां में कोनी हो रही भाई, बस शॉर्ट वीडियो बनाने में बिजी रह जाऊँ हूँ। बाकी घर का काम तो वो ही है अपना, खाना पीना, नहाना धोना, बस यो ही काम है अपना तो। तो वीडियो क्यूकर बनाई थी मैंने, जो पहले देखी होगी आपने शुरुआत में वीडियो, तो वो वीडियो थी भाई जो लुगाइयां का कंपटीशन होया करे, साल में एक बार होवे है यो कंपटीशन। तो मन्ने है नी जिंदगी में पहली बार बेरा लाग्या भाई लुगाइयां का कंपटीशन होण लाग रहा। तो प्रिंस के पापा पे सुबेरे मन्ने ले ली इजाजत। तो पहले दिन तो मन्ने बताई कोनी थी, फिर उसके बाद फिर मन्ने नू होगा नी, हाँ, इब जाण का टाइम हो रहा है, तो बुलाण लाग रही हैं। और ये लुगाई जहाँ है कंपटीशन हुआ करे भाई, जुकर लुगाई ये इसमें आंगनबाड़ी में लाग रही है जो, वे लेके जा करे हैं अपने साथ में। तो एक मेरी जिठानी लाग रही है आंगनबाड़ी में, वा लेके गई थी और उसका गैल गए थे। उसमें जुकर लुगाइयां के जो खेल हो हैं करवाण के, जो दौड़ में, साइकिल में, एक बेरा नी क्यूकर के होया करे, न्यू करके नू बगा करे हैं, एक गोल गोल सा हो है, जुकर प्लेट होया करे नी, उस तरह का, 1-1.5 किलो का हो, तो वो बगाण का एक वो है। एक जुकर कुर्सी का खेल हो भाई, म्यूजिक बजे इतने घूमे जाओ कुर्सी के बार बार, और म्यूजिक बंद होण दे कुर्सी पे बैठना है, अगर ना बैठी तो भाई वो आउट। तो हम उनके गैल चले गए थे। तो पहली बार जिंदगी में पहली बार गई हूँ और जाके जमा खुशी बहुत मिली है, क्योंकि एक तो प्रिंस के पापा ने इजाज़त दे दी, उसकी खुशी अलग है। तो पहली बार जाण की कही है भाई ठीक से जाया, और तो और के अगर भाड़ा भी मैं देऊँ के, तो यो सबसे बड़ी खुशी बात यही है मैंने तो। तो वे भाड़ा तो उनका ही लागा था जुकर आंगनबाड़ी आलियां का, बाकी भाड़े की कह रहा था कि भाड़ा देऊँ के, तो मैंने मना ही कर दिया था, मखा रहने दे। तो मैंने सोचा आज है नी पहली बार जाऊँ, जाके देख आवां, हिस्सा वगैरह ले लिया। तो मैंने हिस्सा भी लिया है, दो चीज़ां में हिस्सा लिया था। एक तो दौड़ में लिया था जो 100 मीटर की दौड़ होया करे है, और एक था जो कुर्सियां का वो है नी खेल, उसमें भाग लिया था। बाकी ठीक से, शुरू में दौड़ लगाई थी, पांचवा नंबर पर आई थी। फिर जुकर है नी, मतलब कि लुगाई इतनी थी, बहुत ज्यादा लुगाई थी, दो बार करवाई थी दौड़ लुगाइयां की, मतलब बहुत, 100 लुगाई, 40-50 तो ले होए होंगी थे। तो एक बार थोड़ी आधी की दौड़ करवाई, एक बार फिर आधी की दौड़ करवाई। तो उनमें तो 10 काढ़ी थी, 10 में तो फिर तीन छोरी थी जो स्कूल कॉलेज वगैरह में जावे हैं। और बेबे फिर नू है, ये छोरी आजकल की ही दौड़ दाड़ लगाण में लागण लुगड़ के उस चक्कर में तो दौड़ लगाए ना है। और म्हारे वर्गी है नी, वे बैठी रहे हैं घर पे, घर का काम सब करे जावे, दौड़ वगैरह कड़े ते लागेंगी। तो बेबे मैं चली गई, मैंने हिस्सा दौड़ में लिया, पांचवा नंबर पे ले ले आ गई थी। फिर एक आगे खड़ी थी, उसने होगी कोई जान पहचान की, वा ले ली पांचवा नंबर। फिर मैं रह गई, मखा छोड़, पांचवा नंबर आली ने के ले होगी। फिर बेरा लाग गया था भाई छोरी भी दौड़ में हिस्सा ले रही है, तो फिर मैंने छोड़ दिया, ठीक है। तो वा छोड़ दी। फिर कुर्सी आली है, उसमें भी लिया हिस्सा, उसमें भी कम से कम 30 लुगाई थी, सारी छोरी भी लुगाई भी हिस्सा ले रही थी सारी की सारी। तो बेबे मनोरंजन हो गया, एंड फिर आए, बाकी मजा आ गया लुगाइयां का, जो भागा दौड़ी कंपटीशन था नी, उनका देख के ना दिल खुश हो गया। और एक और बात बताऊं बेबे तमने, मैं कित कौन सी हूँ, दौड़ कौन सी लगाऊं हूँ, कुर्सी पे कौन सी पे मैं बैठी हूँ, तो या बात तमने गौर करनी है और कमेंट में बताइयो मैं कौन सी हूँ। मैं खुद नहीं बताती तमने, तम बताओगे कि मैं कौन सी हूँ, तो कमेंट में बता दियो, हैं, याद करके ना। तो वेट करूँगी भाई थारे कमेंट का। और जो भाग ले रही थी सब क्यां में लुगाई पताई जितनी छोरी थी, तो उनमें तो छोरी ए छोरी जीती है। कोई लुगाई मेरी शायद में, कोई एक होगी तो बाद में होगी, जो कुर्सियां की थी नी, उसमें होगी कोई लुगाई। बाकी सारी दौड़ में भी छोरी जीती हैं, और उनमें साइकिल की रेस में छोरी जीती हैं। एक और न्यू करके न्यू बगा कर नी, उसमें भी छोरी ए जीती हैं। इनमें बस छोरी ए छोरी जीती है, बाकी लुगाई कोई नहीं जीती थी इतनी। तो जी ये थी कुछ छोटी मोटी बातें कल कंपटीशन के बारे में, मतलब कि ये मंगलवार की वीडियो है, बुधवार ने कंपटीशन भी है। आए के मैंने सारा काम भी करया, सुबेरे काम छोड़ के गई थी, पहली बार गई हूँ काम छोड़ के ने, ठीक है नी। तो मतलब न्यू है भाई, जी सा आ गया, मन खुश हो गया जमा जाए के ने। तो जी खुशम खुश।